आऊं हूँ तो, किमे बात कोनी। किन्ने जाओ जी? चल ठीक है, बाद में बात करें ना। नू बता दे, तन्ने बोलना जरूरी सै? जब तेरे तै 100 बार समझा राखी है, तू मेरी आंखां के आगे आया ना कर। और कित जाऊं, इसे घर में रहूंगी नी। बता के भी जा सको, चाहे कोई काम करो, बताण का हक तो बणा है। क्यां का हक बणा है? हैं? मैं थारी लुगाई हूँ। क्यां की लुगाई तू? क्यां की लुगाई? इस घर की नौकरानी है, समझ गई? नौकरानी। तन्ने लुगाई मानने भी कौन सै? थारा ने मैं तो मानता कोनी। थारे ने मानण तै के होवे? दुनिया की नजर में मेरा मानण तो होगा। सात फेरे। खामखाए का है ना, खूंटा गाड़ राख्या यो मेरे घर ने, तेरे नाम का। देखो, कोई गलती हो रही है तो मन्ने बता दियो, मैं सुधारण की कोशिश करूंगी। गलती तेरे तै ना, गलती मेरे माँ बापां तै हो रही है। फिर उसकी जो तू मेरा पल्ला बांध दी। उसकी सजा मन्ने क्यों देण लाग रहे हो? तम पसंद करके आए थे, जद इस घर में आई होगी मैं। मैं तो तन्ने पसंद कोनी करता, इसी गलती क्यों करूंगा मैं? बात के है जी, वा मन्ने बता दियो, क्यों ना अच्छी लागदी मैं? के कमी है मेरे में? कमी ए कमी है तेरे में, अच्छाई भी के सै? देखो जी, सारा घर का काम करूं मैं, फिर भी किस चीज की कमी रह जाए? न्यू बता दियो मन्ने, भी यो काम कोनी करदी, वो करण की कोशिश करूंगी देख, मैं। के अच्छी लागी तेरे मुंह तै या बात? अरे तू खुद सोच, इस घर में है ना काम करण खातर ल्या राखी है तू। देखो जी, इतना गलत ना करो, आखिर में थारी पत्नी हूँ मैं। हाय, इतनी पत्नी। नफरत ना करो। गलती के हुई है मेरे तै, या बता दो बस। गलती? तू नू बता, मुंह ठा के तू उरा चल आई, अर तन्ने इतने दिन हो गए, तू जांदी क्यां तै कोनी? मैं किस तरह चली जाऊं? यो रास्ता पड़ा, अपने पास जागी। मेरे घर के इसे संस्कार कोनी। मेरे माँ बापां ने उरे ब्याह दी, तो उरे तो मेरी अर्थी ए जावेगी, मैं कोनी जाऊं। तन्ने इस बात का बेरा है, मन्ने तेरे हाथां तै इन तै पाणी का गिलास भी कोनी पिया है, समझ गई तू? फिर तमने नाटे भी कौन है? इन हाथां तै पाणी पियो, रोटी खाओ, ये हाथ तो थारी सेवा खातर ही बणे हैं। एक बार फरमाओ, एक बार अपणे मुंह तै कोई काम तो बताओ, सारी चीज हाजिर मिलेगी। बस, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू मेरा है ना कुकर कुकर पीछा छोड़ दे, क्योंकि मैं भी सुख तै रह लूं। मैं तो मेरा है ना, सही बताऊं तो इस घर में बड़न का जी भी ना करता। और कित जाओगे? तेरे मारी। कित जाओगे? न्यू तो बता दो। तेरे तो बता दी है बस। सुनो तो सही, बता तो दो कित जाओगे? हे भगवान, इसे क्यों कर्म लिख दिए मेरे, जो इतनी नफरत कर रहे हो? बेरा नी कौन सी भूल हो रही है जिसकी सजा इतनी बड़ी देवे। देखी नहीं सी कमावणी, तेरा क्या मला गिरी सै। राम राम बेबे। हाँ, राम राम तो तेरी चार बै। क्या हो गया? तेरी राम राम में कोई कमी कोनी। आई, उस बिराणी जाई की क्यों जिंदगी खराब कर राखी तुमने? किसकी जिंदगी खराब कर दी? ये मैं गाल में कह करूं थी, अर वो तेरा छोरा इसा भूंडा ढाल दंगा लड़न लाग रहा था उस बहू के ऊपर, तू मेरे पसंद कोनी, तू फलानी कोनी। जिब छोरे के पसंद ना थी, तो तन्ने के जरूरी था ब्याह करना? बेबे, यो रिश्ता पक्का करण तै पहला तन्ने के लागे सै, हमने उसका किमे जिक्रा कोनी करया या एक दूसरे की फोटो कोन्या दिखाई? सारे काम सुथरे ढाल करे थे, पर बेरा कोन्या बेबे इस छोरे का के भूत सवार हो रहा है, किसे की ना तो सुणदा ना किमे मानदा। एक बात बता संतोष, तू अपना ही तो लगा ले, अपनी बेटी ने ब्याहवां अर उसने ये ताने मिले अर वा नू दुखी रहे, तो बेटी क्यूकर टेम पास करे? बेबे, अपनी बेटी ते बढ़कर राखूं सूं उसने, ठीक है, वो राहुल चाहे किमे भी कहंदा हो, पर मैं अपनी जान ते बढ़कर राखूं। हर चार बात मैं राहुल ते सुणा दूं हूँ, पर मैं चंपा ते किमे कोन्या कहती, क्योंकि मन्ने बेरा सै वो अपना घर बार छोड़ के आ रही है, म्हारे भरोसे है। अगर जे हम भी नू ही करांगे, फिर कित जाओगी वा? संतोष, ये सासू नणदां के प्यार तो दिखावे हो सै, असली प्यार तो अपणा मर्द का हो सै। लुगाई ने सब तै बड्डा सुख वो होया करे, अर वो उसने सै कोनी, के जिंदगी उसकी? बेबे, तू सही कहण लाग रही सै, सब तै बड्डा सहारा मर्द का ही होया करे है। पर इब कर भी के सकूं हूँ, अगर किमे मुंह तै फूट के बतावे, जिब्बे किमे राह घाट घालना ने। एक बात बता, के सुथरी बहू सै, अर सारा घर का काम करण लाग रही सै, अर फिर भी वो उसने न्यू कह सै, घर तै लिकड़ जा, कुआं में पड़ जा, मर जा, काल ने बालक का कोई बात दिमाग में बैठ जा, अर जे किमे कर ले, फिर क्या में बड़ेगी? ना, ना बेबे, जे इसी किमे नौबत आगी ने, तो मैं राहुल ने घर तै काढ सकूं हूँ, पर चंपा ने नहीं। देख बेबे, मेरा तो यो ही कहण का मतलब सै, बड्डी होण के नाते तन्ने समझाऊं सूं, अपणा घर ने इब टेम सै, सुथरे ढाल संभाल ले। काल ने कोई इसी बात होगी ना, तो रिश्तेदारियां में बोलण जोगी भी ना रहगी। सही कहण लाग रही सै, इब तो गाल में निकला है ना, तो तैं तै कोन्या, जो भी सुणै है, सारे यही बात कहै है। म्हारे तो गाल में निकलना दूभर हो रह्या सै, पर करूँ के, इस छोरे का बेरा कोन्या, पाँव तले के आ रह्या है, जो किसे के अपणे तै बढ़कर किमे मानता ही कोन्या। इब तो नू सोच के देख, चाहे तू भी रोज लड़ ले, चाहे तेरी बेटी रोज लड़ ल्यो, चाहे तेरा धणी लड़ ल्यो, कोई भी लड़ ल्यो, हर जो उसका मर्द मर्द मेर ले ले ना, तो लुगाई का हौसला हो जाया करे, उसका जीण नै जी करया करे। सही कहण लाग रही सै, पर मेरे कने कोई इलाज तो कोन्या। मैं तो जितना समझाणा था, समझा लिया। अरे रोज उसने कहूँ सूं, जे तने ये ना पसंद थी, तो फोटो दिखाई, रिश्ता पक्का करया, उसे टाइम नाट जाता। इब तेरा के भूत सवार हो रह्या है, पर बस गुमसुम सा रह जागा, बोल्या कोन्या, नू कहेगा, मन्ने कोनी बेरा बस। संतोष, किमे दाल में काला तो ना सै? ए बेबे, के बेरा, जे इस बात का भी बेरा लाग जाए ना, तभी मैं किमे समाधान कर दूं। पर करूं के, असल बात के है, उसे बात का तो कोनी बेरा। तू देख, तेरे छोरे का चाल चलण तै, तेरे छोरे का व्यवहार नै देख के ना, तो इसा ए लागै सै, यो बहू की कदर क्यों ना करदा, तो किमे न किमे कारण तो बड्डा ए पावैगा। सही कहण लाग रही है। हर एक बात बता नै, आज तै पहला यो कॉलेज में भी पढ़्या है, सारे काम करे हैं, कदे इसका कोई उलाहना कोनी आया नै, तो या बात भी मैं कुकर मान ल्यूं, भई किमे दाल में काला पावैगा। देख भाण, इतना टेम तो मन्नै भी कोनी, मेरा भी घरां काम सै। बस वो छोरा घणा जोर जोर की बोलै था, इब बोलै बोलै सै कोई हाथ भी ठा देगा, अर फिर तै सुणन लाग रही थी, दो चार जाके रैपटां की धर उसके, जो उसने भी बेरा लाग जा। बेबे, पहले तेरी इजाजत चाहिए, आगी मेरे कानी तो खुली छूट सै, जे रस्ते में भी किते मिल जाए ना, दाऊं मेरे तै पहला वो तेरा बेटा सै, दाऊं पकड़ के, दाऊं खींच के लिए, दाऊं समझाइए, पूछिए उसने, भाई के समस्या है, के बेरा मेरे आगे ना बतावै, तन्ने बता दे। क्योंकि कल नै न्यू कह दे, अक बेबे मेरा छोरा, तू क्यों बोली, फलाणी धिकड़ी, आजकल तन्ने बेरा जमाना खराब सै। तन्ने लागे सै या बात कह सकूं हूँ मैं? ठीक सै तो, मैं तो जा सूं, मैं तो भैंस जोहड़ में गेर के आ रही सूं। हर ठीक सै। अकाले आंधी लकड़ियां भी देख आऊंगा, संतोष तो पलाट में ही पावैगी, संभाल घर में। काम करूँ थी मैं, मन्ने के बेरा था, घर नै या कांस करे पाऊंगी। बढ़िया है भाई, बस भगवान की मर्जी थी, लाग गई नौकरी। एससी ऑफिस में रहूँ हूँ। चाचा राम राम। राम राम भाई रविंद्र, राम राम। हाँ, एक मिनट पाछै करो फोन। अरे भाई, कर ले, किमे जरूरी बात सै तो। अरे ना चाचा, इतनी कोई जरूरी कोनी था भाई। मेरे धोरै? और के करां तो? के बात चाचा, म्हारी याद किस तरह आ गई? भाई, जो बाला कामयाब हो ना, अच्छे पैसे कमांदा हो, लाइन सिर चालदा हो, पीसे चाहिए के? उसकी बूझे हो जा सै। कितने चाहिए बता? ले भाई। चाहिए के? भाई, बता पहुंचे ही है ना भाई। तो मन्ने बेरा। अच्छा। पीसां नै कोन नाटूं तो। मन्ने को उस कंपनी में लाग रहा है। हाँ। एक छोरे घरां घलवा दे। किसे छोरे की बता? वो मेरा पड़ोसी कोनी के, बलबीर। हाँ। उसका छोरा है अनिल। अच्छा। हाँ, वो न्यू कह सै भाई, उसकी माँ कह छोरे की, बोले, म्हारे घरां घलवा दे। देख चाचा, उसकी माँ तो सै घणी भली लुगाई, फिर वो दारू तो कोनी तन्ने दे, सवेरे उठदी पौवा मार ले है। अर कंपनी में इस तरां बंदे कामयाब कोनी होया करें। उड़ै तो ऐसा बंदा चाहिए जो टाइम तै ड्यूटी पर जावै और ड्यूटी करके टाइम तै आवै। अरे फिर उसका दोस्त है, बरणा पे छोड़ना चिपवा दे, उनका घर का काम चल जाएगा। तो उसकी उम्र 17 साल हुई सै इब, कम तै कम 18 साल का होना चाहिए, जिब कंपनी में भर्ती करेगी। अच्छा रे। हाँ। और तू दूसरे ठेके क्यों ठा रहा है, न्यू बता मेरे ताई। अरे किसी का भला हो जा भाई, के लेके जाना दुनिया में तो। तेरे का तेरा नाम चाल रहा है, म्हारा भी चाल रहा है, न्यू कोई ताऊ ने घरां घलवाई। अरे चाचा, गाल मिला आज के दिन किसी का अच्छा कर लो। एक बार तो उसने अच्छे लगांगे, न्यू सोचा जो देवता की जगह इसने बिठा दो, इसकी पूजा कर लो। और काम लिकड़े पाछै है ना, कौन साला है यो? मारो इसका दो, राम रूम भी ना करे फिर। भाई गाल तो जी मिल्या करा, जी कदे ठेका पे छुटवांदा हूँ, ठेका पे दारू पीनी सीख ज्या, और हाँ। सीख ज्या। वो छोरा है ना बडला, वो तेरे ताई कति देवता मान लेगा। जिस तू ठेका पे छोड़ गया, वो ठेका पे लवा देगा। क्यों फ्री की पीण ना पा जाएगी उस टाइम फिर। तन्ने तो बेरा है भाई, ठेका की सैल घणी हो सै, पर सारा हिसाब किताब मालिक तै देना पड़े सै। जे वो ठेके पे लग गया ना, तो हिसाब किताब उसकी माँ नै देना पड़ेगा। क्यों रुपये लेके फुर हो जाएगा, फिर उनका ठेका वाले है ना, घरां चक्कर काटेंगे। भाई, या तो ठीक सै भाई, ना घर गलत कोई बात कोनी भाई। हाँ, तो न्यू ही था। फिर एक काम तो कर दे, वो बिजली घर में कौन वो प्रदीप सै के सै। बताओ था, हमारा बिल कम करवा दे थोड़ा सा, जो कोई ना रे भाई, यार भाई तो। हाँ, वो करवा दें कम, कोई बात ना। आधार कार्ड ले आइयो और बिल ले आइयो, और आना पड़ेगा तब ऑफिस में, थारे साइन भी होंगे उड़े। कितना का बिल आ रहा है? 4500 रुपया आ रहे हैं, एक बल्ब सै। ये पंखड़ा लगा ले भाई, चला ले, गर्मी में तो आधी बार किकर नीचे पड़्या रहूं सूं। मैं 4500 रुपये मेरे पै ले जी चाचा, ये 4500 में के काम कराऊं, न्यू बताइए। अच्छा आदमी है तू भी, ये भले मैं शहर में जाण लग गया, तो इसका मतलब ये थोड़ी है कि 4500 रुपये में तो काम करा दूंगा। अरे 2500-3000 पिलसण मिला सै, बता कुकर काम चाल लगा, नू बता दे। तो फिर क्यों सारी पिलसण खो दिया भाई उसमें। तो खेती बाड़ी तो करण लाग रहे सो भाई। इतना थोड़ी, मैं तो 50-60 हजार रुपये बिल आ रहा होगा। मैं बताऊं, मैं तो तन्ना सूधा समझ गया था तेरा भाई, दो आने के कमान लगे थे तो 5000 में आई भाई। ठीक सै चाचा, मैं पहले कहूं था, आदमी कमाण खाण लाग जाओ, दुनिया का सुहान होए कोनी। ठीक सै, चाय पाणी पीणी है तो आजा भीतर चाल। अरे भाई, प्या दी तने कॉफी। तो 4000 में तो के काम कराऊं चाचा? रहण दे, बिल की घर घलवाऊंगा और किते जाऊंगा, तन तो गाल दी कर रहा है। ठीक सै, भरी पंडा छूटेगा। के हो रहा है राहुल? हाँ। कित ध्यान सै? कित्ते ना। फिर मैं हाथ पकड़ाण लाग रही, चार बार मन्ने नू हाथ दे दिया। अच्छा। सच्ची बता, कित ध्यान है तेरा? कित्ते ध्यान कोनी मोनिका, दिमाग खराब हो रहा है आज नू। के बात होगी? तू नू बता। हाँ। कित चालेगी? पहले तू मन्ने बात बता, फिर मैं बताऊं कित चालूंगी। के बात बताऊं, बात किम्मे कोनी। अर मैं नू कहूं नीचे ना तो पड़ जाए खामखा ए। बात तो बहुत बड्डी हो रही है। बहुत बड्डी हो रही है? और तेरा चेहरा बताण लाग रहा। अरे कोई बात कोनी यार, मेरा दिमाग नू कई बार। मेरी कसम खाइए, कोई बात कोनी। तेरी कसम यार, कोई बात कोनी, सच्ची कहूँ। अरे वो माँ के गैल थोड़ी नू कही सुनी होगी थी यार, बस। फिर के हो गया? घर में छोटी बड़ी होती रहा करे। हाँ, सही कह है। अच्छा, नू बता। हाँ। आगे का तरीका के सोचा? माँ तै कद मिलवाओगा मन्ने? टाइम आण दे, मिलवाऊंगा। ये तो मन्ने बात भी ना करी है यार। तेरा हमेशा नू ही रहे, टाइम आण दे। मन्ने नू नहीं बेरा, वो टाइम आवेगा कद? जल्दी आओगा, तू सबर रख बस। आज मिलवाणी है। पागल है यार, ये जिक्रा भी ना करया मन्ने करना है। फिर के हो गया? जिक्रा करूंगा ना, फिर लेके चलूंगा तन्ने यार, बता दूंगा मैं सब ना एक बार। कै दिन हो गए तन्ने या बात कहंदे कहंदे, मिलवा दूंगा, टेम आण दे। यार मेरी जिद है, आज मन्ने मिलना है। अच्छा, तेरी या जिद सै, अगर मन्ने आज घर ना जाना है और माँ तै मिलना है, तो चल। अच्छा, सच में? चाल इबी मिलेंगे। हाँ, तू तो मिल लिए, पर मेरी बात सुन, अगर आपां दोनों अलग होवांगे ना, तो उसके जिम्मेवार तू होगी, मैं नहीं। इसा भी हो सके है? क्यों, क्यां तै कोनी हो सकता? तन्ने इस बात का बेरा है, जै अगर मैं तन्ने नुए लेके ना म्हारे घरां, तो आपां दोनों अलग हो जावांगे। राहुल, मैं तो मिलण की सोच रही थी, तू छो में ना आवे। जब तू कहेगा ना, जब मैं मिल लूंगी। तो यार, टाइम आण दे, मैं तन्ने मिलवा दूंगा। मन्ने तेरे ते वादा करया है यार, तेरे ते प्यार करूँ हूँ मैं। ना, कोई बात नहीं, तू छो में ना आवे, तू जब ले चालेगा ना, मैं उसे टाइम तैयार पाऊंगी। ठीक सै मोनिका, मन्ने तेरे ते यही उम्मीद थी। तू समझा कर यार इन बातां ने। चल ठीक है, मूड तो सही कर ले, आज चलेंगे। तन्ने गेर दूंगी इसमें। मन्ने क्यां तै? देख, गेरे थे। गिर जाऊंगी, देख पानी कितना गंदा हो रहा है। किलकी का तुम्हारा फिर, मन्ने के गेरती है? और गिर जाती तो मैं। कोई बात कोनी। फिर किस गेले रहंदा? चंपा। हाँ माँ। कर लिया बेटा काम? लाग रही हूँ। खड़ी हो। मन्ने नू बता, वो राहुल क्यां तै छो में आ रह्या था? माँ बेरा नी, वो आ रह्या होगा छो में। फिर किमे बात भी होगी, किमे गलती होगी तेरे पे? माँ, मेरे तो समझ में कोनी आंदा, क्यों सारी हाण उसके दिमाग में छो भरया रहवे। तू ए पूछ ले नी, क्यों दिन भर दिन भर यो इतना गुस्सा में होंदा जावे? बेटा, तन्ने के लागे सै, हम उसते किमे पूछदे कोन्या? तेरे बाबू ने तो वो धमका भी दिया, फिर भी किमे कोन्या बतांदा। माँ, वो थारे ती किमे बताओ या ना बताओ, मेरी जिंदगी तो बर्बाद होगी। ना तो सुख तै रह सकदी, ना सुख तै वो बतलावे। बेटा, तू घबरावे ना, हम तेरे गेल ही सां। हर देख, थोड़ी सी शांति राख। नू कह्या करे, घर में कोई होनी बड़ जाया करे ना, तो वो अपने बल चलाया करे, सारे काम उल्टे करवावे है। के बेरा, अपने भी ऐसा ही काम हो रहा हो, कदे तो 16 दिन आवेंगे। माँ, ये 16 दिन कद आवेंगे? न्यू बता, मेरे में कमी के है? मेरे गेले क्यों कोनी बोलता वो? क्यों कोनी देखता? अच्छी बावली बात करण लाग रही है। मन्ने नू बता, तेरे में कमी कौन बतावे सै? तू न्यू बता, मेरे हाथ का पानी भी कोनी पीवे, इसते बड्डी के शर्म की बात होगी? आस पड़ोस में लुगाइयां ने बताण ज्यूं भी कोनी। कोई ना। किसने के बताऊं मैं? देख, एक दिन वो भी आओगा कि तेरे बिना उसके एक मिनट भी कोन्या सरेगी। अर मेरे तो देख, चलो मान ले, मानू हूँ, धणी बीर में किमे मन मुटाव हो जा है। अरे वो तो किमे काम धंधा भी कोन्या करदा। माँ। बेरा कोन्या जानबूझ के कोन्या करे, के हो रहा है उसका। किस बात का मन मुटाव? न्यू तो बता दे भी या बात है, या कहाणी है, समझ में तो आ जाए, सुधार ल्यूं मैं अपणी गलतियां ने। वो तो मुंह तै फूट के भी कोनी कहवे। साबत दिन आओगा, छो में बोलेगा, मेरा आंख्यां का सामणा ना आया कर। और कित जाऊं माँ, यो ही घर है मेरा तो इब। बेटा, मैं रही, तेरा बाबू सै, हम और घणे रहे अपणा घर में। माँ, तम थारी जगह हो, वो अपणी जगह है। मैं भी न्यू चाहूँ, मेरा आदमी दो घड़ी मेरे गेले बोले। न्यू तो बता दे, कौन कोनी चाहंदा या बात? बेटा, सारी मानू सूं तेरी जगह। जे मेरी बेटी होंदी, उस गेल जे नू बणदी, तो मेरे पे के बीतता? पर नू ना सोचे कि भाई तू मेरी बेटी कोन्या, अपणी बेटी तै बढ़कर मानू सूं तने। माँ। आज जे तेरी आत्मा रोवे सै ना, तो उसते घणी मेरी रोवे है। पर कर के सकूं हूँ, मने नू बता ना तू। सारी आस पड़ोस की लुगाई ताने देण लाग गई, जिनका पीछे तै ब्याह होया था नी, वे भी माँ बन गई। अर मैं न्यू इधर उधर की ठोकर खाऊं, किसी ने न्यू भी कोनी कह सकती। देख। भी मेरा आदमी बोले भी कोनी। उसके घर नै देर सै, अंधेर कोन्या। अर आण दे आज उसने, मैं पूछूंगी दाऊ, चाहे मन्ने रेपटियां की क्यों ना धरनी पड़े उसके। माँ, ना, ना मारिए उसके, सुधर जागा अपने आप। क्यों मेरे तो कर्म भगवान ने माड़े लिख दिए। कोई कर्म माड़े कोन्या, कर्म माड़े उसके हैं जो देख तेरी कदर कोन्या करदा ने। उसके जब या समझ में आओगी ना, तो बहुत बड़े देखिए तू। माँ, बस मैं और कुछ कोनी चाहती। मैं न्यू चाहूँ, घर नै आवे नी, शांति तै बोल जे। एडी होती सादर धोण लग गया, चल लिया ना धंधा, ऐसा छे बाबू, के दाबण लाग रहे हो? अरे के दाबूं, आड़े तै इसा जी लिकड़ रहा है यो। पाब्या ने के हो गया भाई, एडिया चल्या को जांदा ना, दुख सै भाई। तो बाबू फिर उसका डॉक्टर के दिखाया ही ना? के डॉक्टर के दिखावां ना रे, पैसे जोड़। अच्छा, मैंने को तो 1000 रुपये दे दो, भैणी जा के आऊं मैं। भाई करड़े काम हो गए भाई, तेरा भोभा भरण मैं कोनी आंदा। तो बाबू कदे 500, कदे 2000, कदे 1000, किमे तू भी कर लिया करे। तो बाबू कद तक काम चाल लगा म्हारे पैसा तै? चलाना पड़ेगा ये तो, टाल कर दो। जरूर था बहना मेरे ती, हैं? पढ़ू था अच्छा भला। देख, मन्नै इनको सटाला कर दे, ब्याह तो दुनिया कर, सपने बड़ा काका गलत कर दिया। तो फिर मैं ब्याह दिया, ध्यान दिया। मैं नौकरी लाग रहा था के, हैं? पढ़ता पढ़ता गाड दिया मैं। पे काम धंधे घणे सैं। मेरे झोटा भर की दे ले रहा, काम करता करता कौन थका है? तो किल्ले सै ना। किल्ले में जाके देखा सै। किल्ले में जा, सतीश जान लाग रहा, मन्ने के जरूरत सै? हाँ भाई, तू नु का सतीश जा है। अरे सतीश अपनी जगह पे सै, आप ही अपनी जगह पे सै, तू भी जाया करे। बाबू, मेरे बस की बात कोनी, अपना आप जाया करो थमी। वो तो भाई हमने बेरा लाग लिया, तन्ने म्हारी खराब माटी करवानी सै, और ना काम करेगा तो नु बता दे ना, खाण ना कितना होगा। क्यों बाबू, पहला किमे कमाया करता, खाण ने कितना होगा? अरे भगवान ने हाथ पा दे रखे हैं, दिमाग दे रखा सै, गुड़गांव में कंपनी में लाई ज्या, भ्याणी लाई ज्या। मन्ने किते ना लागना, तन्ने रुपये देने तो दे देना, टाल कर दे। मेरे में कोने गिननी, मेरे पे हमने खाए ले। पैसे, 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 काम करे कोने। अरे वो रुपये मांग ले, भाज के दे देगा तू। अरे गाल में तमाशा करवा रहा। तमाशा तू करवा रहा सै। हफ्ता कोने हो, पैसे दे दे इसने। तो फिर पढ़ता कोनी मैं। पढ़ता कोनी, पढ़ लिया बतेरा, के पढ़ा था? ना घर का देखे, बहू भली आ रही जी, बात मारे है। क्या है कि बहू, उस बहू ता फिर पीछा छुटवा दे मेरा, सही हो जाएगा। फिर कड़ा मरेगा? फिर कड़ा मरेगा? लोगां के ब्याह कोने होंदे, यो उनका पीछा छुटवा दे। बाबू जान के डर रहा सै। आ रहा सै मेरे तो, घेटी में गुट्ठा दे दो। काल भी नहर का पानी तो साथ क्या खातर कोनी गा, नू बता दे ना। कोनी जाऊं मैं तो। ले ले फिर पैसे, तने न्यारा पटकूंगा ना, जिब तने बेरा लगेगा पैसे कुकर बने सै। फिर बाबू, तावळ कर, पटक दे न्यारे, फिर हमने बेरा पट जाएगा, अक ब्याह कुकर करया करे। हमने के बेरा पट, तने बेरा पटेगा। ठीक सै, बस 70 चीज मांगेंगे, चूल्हा आगे। जी मैं ना लिया के दूं, ठीक सै, ठाडा में मेरा पल्ला बांध राखी सै वा। और कौन लिया के देगा? ना लिया के तू कमान दे, जोर पड़े सै, पसीना आवे सै, जी पैसे बने, नू कोन बनते। नालायक, कितनी कह ले, कितनी ना। सिंग लगवा दी टेंट भी, गाड़ी आराम तै खड़ी कर दो। उफ, ये कित लग गई? अरे रविंद्र। हाँ माँ। के तू इब देखण लाग रहा है इसने? कुछ ना, बस गाड़ी मैं तो आड़ै खड़ी करी है, इब आया हूँ ड्यूटी पर तै। ठीक सै बेटा, उड़ै पेड़ां तळै खड़ी करया करदा, बीट बैठ कर दिया करदे जानवर। हेलो, ठीक है, दो बंदे और भर्ती करने हैं, रिज्यूम मंगवा के रख लो। ठीक है भाई। हाँ माँ। बेटा। हाँ। तू इन बाळकां नै देश बिना के लगवाण लाग रह्या सै। इसनै और लगवा दे ना, खिन्नू आळा टिंगर नै, वो हांडै टांग भिड़ांदा गाळां में। राहुल नै? हाँ। ए माँ, पहले लाग तो रहा था नौकरी, उड़ै छोड़ै, अर इसा बंदा लगवाणा चाहिए जो पार गेर दे। बेटा, घर में सारा दिन नारद राखै सै, अर वाए बात सै, सारा कुणबा तंग कर राख्या सै उस एक टिंगर नै। तो किते लिकड़ जा क्या बोले, तो न्यू तो हो जा अक ले उड़ै काम करण लाग रह्या सै बेचारे, ये तो चैन तै रह लें। मैं तो खिन्नू आया था खुद। वो न्यू बोल्या, वो कौन के प्रियंका आंटी, उसका छोरा नै कहा था लगवाण के, तो आप अलग बिगड़ा कर सका था। बेटा, मेरे आगै करै थी उसकी माँ। हाँ। अक इसनै मेरे छोरे नै लगवा देगा, तेरे बेटे नै कह दे, देश बिना के बाळक लगवा दिए। अर म्हारे घर नै तो सुख शांति का टूक भी ना खाण देंदा। बहू नै सारा दिन कलेश करै सै रे, वो तो मन्नै मेरी आंख्यां तै भी देख्या सै। इसा हो गया वो? बेटा, न्यू कह सै, लिकड़ जा अर मर जा अर काट द्यूँ, धर द्यूँ, के रख के। माँ, हाथ जोड़ के विनती है, उन घरां जाइए भी ना तू, मैं तो या कहूँ। अरे मैं क्यां नै जाऊँ थी, मैं गळी में लिकड़ूं थी जिब मन्नै तो कलेश करदा सुण्या, फिर मन्नै तो संतोष तै ए समझाई, बेबे तू कंट्रोल में कर तेरे बेटे नै, तड़कै घर उजड़ जाएगा, फिर क्यां में बड़ेगी? उजड़ा पड़ा है, ऐसा के राहुल नै पा गया? वो तो देख, पहले बढ़िया छोरा था, दाऊ काम भी करया करदा। अरे ब्याह पाछै नौकरी भी छोड़ गया, अर वो लक लक हांडै है गाळां में। बेटा देख, घर के उल्टे लाग्या करैं, जिब न्यूए लाग्या करैं सैं, हैं, काहे के ना लाग्या करैं होनी। अर समझ में न्यू कोनी आंदी, वो खागड़ बरगा टिंगर सै, वो किमे करदा कोनी। अर खिन्नू बेचारा एक वा पिलसण देख ले, एक वो जमींदार है, वो भी साझा के, के आवै सै। तो माँ, आप दूसरे की क्यूँ टेंशन ले रहे हैं, आप अपणा लगा देखांगे। अर अपणा सोचे ना तो उनका अच्छा होणा, ना उनका माड़ा होणा। जिसा इंसान कर्म करै है ना, उसा फल मिलै है। जो काम का हाथ ही नहीं लगाओगे, तो भगवान कितने रुपये दे देगा? अरे बेटा, न्यू सै, आवां जावां सां, बैठा उठी सै, परिवार बरगे सै, थोड़ा जी तो ले बळ्या ए करै सै अपणा कान तै, पर वा बात सै भाई, तेरे आळी ठीक लागी मन्नै, अक चिंता क्यूँ करै किसे की, हाँ। अपणे घर नै खाओ पियो मस्त और रहो। के तो, और न्यू भी कहा ना, जो कुछ समझे ना, तो उसे समझाण का फायदा हो है। और किसे का भला करै, तो भला मानणिया माणस भी होणा चाहिए भाई, हाँ, तेरा भला करया है। यो तो उल्टे अपणे गळ में अरे गेरू ना दाड़ के, हाँ। न्यू बता, तन्नै तनख्वाह मिलगी के? हाँ, मिलगी। बेटा देख, इबकै दो तो ल्याऊंगी गर्मियां के सूट। ले आई माँ, चार ले आई, तो दो क्यों ल्याओगी? देखे, वो मेरे साथ की सारी जणी सै ना, हाँ। उड़ै गंगा जी नहा के आवैं सैं। अच्छा। मैं भी चार गोते लगा आऊं सूं। तो मैं एक काम करांगे, जो मेरी चाची ताई जो भी जाणा चाहो ना, आप एक गाड़ी लेके चाल पड़ांगे, मैं भी जाऊंगा, गंगा दर्शन कर आऊंगा, नहा आऊंगा, एक आधा पाप करा होगा धो आऊंगा। मैं तो मौज हो जाएगी, तू गेली चाल पड़ेगा तो। और के? चा पाणी ले आणा और क्या ना तन्नै बेरा सै, मैं तो चा पीऊंगी बार बार, मैं फिर ट्रेन में तो दुखी और हो जाएगी। वो डॉक्टर नाटै था ना? और नीलकंठ पर भी घूम के आऊंगी। छोड़, घुमाओ ना बात ना, डॉक्टर नाटै था, घणी मीठी चा अच्छी कोनी माँ। अच्छा, तो जूस पिया दिए फिर। हाँ, जूस पी लिए अपने। चला जमा। ओहो, चलो तो हमें मैं वो ले रखा है, मैं उसमें कट्टा हूँ, काढ के लाऊं एक बार। लिया। के सोचण लाग रहा है? यार, मैं न्यू सोचूं हूँ, अक आपां ब्याह करया पाछै कित घूमण चालां? सच में तू इतना सोच रहा है? और के, इतना ही ना सोचूंगा यार मैं। फिर तो एक काम करें। के? मनाली चालेंगे। मनाली? न्यू गर्मी का मौसम भी घणा हो रहा है और उड़ै ठंडक भी है। हाँ, तू या बात सही कह है यार। और कम तै कम न्यू तो लगा ले, चैन की जिंदगी जी लेंगे यार। तू तो इसा कह रहा है ज्यूकर उड़ै ही बसण का इरादा हो तेरा। तो के बात होगी, उड़ै रह लेंगे। ना, हम उड़ै घूम के आवांगे, मैं रहूंगी तेरे घर में। अच्छा, तेरे तो ना आगे पीछे बस या ही जिद लागी रह है, घर नै ली चाल, तेरे घर नै रहूंगी। फिर तू नहीं मेरे सपने किमे हैं, तेरे किमे हैं, या तो पढ़ी लिखी तू है, पढ़ा लिखा मैं हूँ। पढ़ी लिखी हूँ। दोनों जणे है ना, जॉब करांगे, बाहर रवांगे। और माँ बाबू? माँ बाबू यार कोई दिक्कत कोनी, वे उरे रह लेंगे। सुन, मेरा के सपना है? मेरा सपना यो है, मैं घर नै रहूं ब्याह के और माँ बाबू की सेवा करूं। तू ड्यूटी पे जावे और तू आवे जब मैं तेरी बाट देखूं, फिर तन्नै अपणे हाथ तै खाणा खुआऊं। अच्छा, हाय रे, कितनी सोचे तू मेरे घर के बारे में। क्यों, प्यार नहीं इतना? तू मेरे बारे में क्या सोचै, न्यू बता। मैं तेरे बारे में बहुत बढ़िया सोचूं हूँ। अर एक वा सै, एक तेरी सोच, देख कितना फर्क सै। के कह है? ना, किम्मे ना। ना, किम्मे तो कही है तने। न्यू कही है। देख, तेरी कितनी बढ़िया अच्छी सोच है यार। हाँ, है तो है। अर ना तो ना, कौन छोरी न्यू चाहवे है अक मेरे सासू ससुरे होवे, अक मैं उनकी सेवा करूं। देख, कदे तू यही भी कहंदी हो या बात, बाद में जाके पलट जा। पागल है के? मन्ने तेरे ते प्यार करया है और यो प्यार झूठा कोनी। तेरे ते प्यार निभाण ताईं ना मैं कुछ भी करूंगी। अच्छा? हाँ। कुछ भी करेगी? कुछ भी। करवा के देख, आजमा के देख ले एक बार। ठीक सै तो, मन्ने तेरे ते यही उम्मीद थी यार। अरे न्यू बता, के खाओगी? कई देर हो गया अपन आए। के खावे धूप में? एक काम करेंगे, जूस पी लेंगे। ठीक सै तो। हाँ। आजा। रुक तो जा, मैं भी आ रही हूँ। गलदा ही कोन्या, इतना पानी गिर रखा है। इसे का लागी रही है, मेरा बैग तैयार कर दिया, कोन कर दिया? के बात? उरे नै आके दाऊ देखोगे पहला, यो बैग तैयार कर राख्या सै कि और बला है? और वो एक जोड़ी लत्ते घाल दिए मेरे न्यारे? दो घाल दिए। फिर तो ठीक सै। हाँ। वो न्यू सै अपना प्रदीप सै मेरा दोस्त ना, न्यू कह देगा लेट आया, उसकी बेबे ब्याह सै, अपना जाया। मैं तो न्यू कहूँ थी, तम टाल कर दियो अर राहुल नै घाल देंदे। ओ तेरा भला हो जा, इसा राहुल भला हो ना तो सारे काम कर ले वो। उसको तो बेरा कोनी पां के नीचे के आ रहा सै। किम्मे कोनी आ रहा उसके पाँव के नीचे, कमी सै जूतां की, अपना लाड प्यार नै बिगाड़ राख्या सै। थोड़ी सी सख्ताई बरतोगे ना तो सुधर जाएगा, राह पै आ जाएगा। राह कोनी खुलै, राह बंद हो सकै सै। अर मैं तो न्यू जी मारी सै, इसने मेरा सुसरा न्यारा पटक दूं। हाँ, यही कमी रह रही सै। किस तै न्यारा पटकोगे? इस बहू के बारे में सोच लियो किम्मे। अरे जे किम्मे धणी बीरां की बणदी हो, अपणे गेली लड़दी हो, तो के बेरा न्यू भी सोचां भी न्यारा कर दें, आपकी दो पकावांगे अर खा लेंगे, घर बसा लेंगे। अरे वो उसे गेली ढंग तरीका तै नहीं बोलदा, तो किस तै न्यारा करोगे? फिर और कुंगर हो रहा सै, हैं? कमा कमा के ढूंढ भर दे, खावै सै अर बाहर लिकड़ ज्या सै, और चिंता कोन घर की? तो फिर मैं के करूं? जिब मैं कह्या करदी, जिब तो ना, मेरा एक तो लाडे कोडे बेटा सै कि मैं कह नहीं देगी, जीण दे इसने अपनी जिंदगी, इब जी लेण दे फिर, इब क्यां तै बोले है? तो मन्ने न्यू ना बेरा था, यो बड्डा हो गया, यो न्यू निकम्मा हो जाएगा, कमावै कोन का। बस रहण द्यो, न्यू कह्या करे है, औलाद नै बिगाड़न में ना माँ बाप का ही हाथ होया करे सै, अर वो ही काम बण रहा है। इसके घणे लाड लड़ा लिए ना, तो बस इसकी बुद्धि फिर ली, और किम्मे कोन्या। लाड लड़ा सकूं हूं ना, सुधार भी सकूं हूं। तो फिर मैं तो सोचूं क्यों हाथ ठाया, डोगा लेके लाग के खाल तार दूंगा इसकी। स्याणा, न्यू कह्या करे है, इतनी भी बाट ना देखो कि घणी देर हो जावे। उसी बहू की देखो के बिरान माटी कर राखी सै। अरे सीधे माथे उस गेली बात कोन्या करदा। इस छोरे का के कर ल्यूं मैं? के कर लेगी, करड़े काम हो रहे सैं। जिस घर ना जाओ, घर सही न्यू कहा करां। यो तो इसी एक दो जो दो इसा बैठा सै, अड्डा बजा के ना, उन्हें काम बिगाड़्या खबड़ खाने। हाँ, तो वाही तो बात सै ना, वे तो लंगवाड़े सैं। कोई वाही बात है ना, बहू सै कोन्या, अर बैठे हांडे हैं, उनने क्यां की चिंता सै, भी म्हारी कोई बदनामी होवेगी, किसे के तो परथाले होंदे कोन्या। अरे टाइम तो पहला करवा दिया, तो ये खसमाने हो रहे हैं। हाँ, उन भाण के भाइयां का उनका तो ब्याह कोनी हो रहा, न्यू सोचा इसका हो रहा सै, इसका घर उजाड़ द्यां। फिर अपन और पियो खाइयो कि कितने आएंगे, कोई किम्मे कोन कहे। तो फिर कर भी के सकां हां, इब न्यू बता दियो ना, एक एक के तो घरां जाके उलाहना देण ते तो रही, अर जे उलाहना देण भी चली जाऊं हूँ, तो सीधा न्यू कहे, थारे नै काबू में करो नै। वो तो कहेंगे, वो इसे भले आदमी कड़ै सैं, अपनी सुन लेंगे। ठीक सै, माटी गेरो ना बातां पे। मन्ने बताओ, कै दिन में आ ल्योगे? न्यू तो तड़के कोशिश करूंगा, नहीं तो फिर परसों तो आणा सही सै। देख लियो, मैं तो न्यू कहूँ सूं, तड़के की बाबत चाहे चल ले, आज का तो काम हो जाएगा। तड़के आज का तो आधा दिन गया, ये पूछूंगा इतना रात हो जाएगी। हाँ तो भाई तो कहण लाग रही हूँ, तड़के ना वक्त आ लियो, इस कुंगर का तो बेरा सै तमने, के काम करके न्याल करेगा, थारे पै सै सारी जिम्मेदारी। मैं आ जाऊंगा, पैसे घाल दिए इसमें। हाँ, घाल दिए थे, लियो। हाँ, भीतरली गोज में घाल दी, ऊपरली ना घाली। हाँ, भीतरली गोज में घाल दिया। सा सौदा हो रहा बस, हाँ, मैं भी। ठीक सै, किम्मे तम भी फिर चेते रहियो ना, कड़ै बस में धर के बैग अर आप खर्राटे मारे। खर्राटे कोन्या, के राबड़ी पी के जाऊंगा मैं। वो मैंने को सूट साट घाल दिए होंगे छोरी के। हे भगवान, तमने लागे सै कि कोई कमी छोड़ दूंगी? भरवाना पूछूं ही तो सूं, के ठीक सै, तमने वार होण लाग रही है, जाओ तम। इडा मेरे घाल दी, फिर पकड़ा दिया बैग, इडा उड़ै जाके देखूं सूट कोन पावां। ठीक सै, आ जियो बखते अपना। कितना के समझा ले, ये छोरा तो बेरा कोन्या के करके मानेगा। माई, माँ। कोनी माँ तो रे। न्यू बता दे, हैं? तेरे तै कितनी बार समझा राखी है, समझ हो कोनी आंदी के? मन्ने के कह दिया? के कह दिया? हैं? समझ में ना आंदी। तेरे तै बोला था मैं। पर अक तू मेरी माँ लागे सै। बताया ही होगा मन्ने। क्या खातर बताई? तेरे तै पूछी मन्ने? हैं? फिर? पूछी के? बता दी होगी गलती। बता दी होगी। तेरा देख ले, जी काढ दूंगा। के करवाओ थे माँ कनू? मैं कर दूंगी, कौन सा काम करना है? दूसरा ब्याह करवाऊं था मेरा। पागल होगी के तम? पागल हो रहा हूं मैं, समझ गई? नू कहना ठीक है, मेरा आगे ना आया कर, लेकिन ना, ये आंसू ना दिखा मेरे तै एक तो। मेरी माँ का फोन आया था। अच्छा, फोन आया था, मर गया के कोई उनके? न्यू क्या तै बोलो, क्यों मर गया कोई? मिलण खातर बुलावै थी, थाने भी मन्ने भी। मन्ने बुलावै थे। तन्ने इस बात का बेरा ना, थारा घर ने, थारा गाम में को जाऊं ना मैं। क्यां तै कोनी जाओ? अरे एक काम कर, तू चली जा और छोड़ दे मेरा पीछा भागवान, मेरा घर बस जाएगा। मैं एकली कोनी जाऊं, थारे गेले जाऊंगी, कती चालियो जी। देख, अच्छी लुगाई सै, अर तेरी माँ बुलाण लाग रही है। फिर बुलावे तो न्यू माँ का कहण तै क्यों है? तम कहोगे जदे जाऊंगी, तम गेले चालोगे तो। तू किस माटी की बन रही है? मैं तन्ने इतना मारूं छेतू सूं, अर फिर भी तू आड़े पड़ी सै डांगरां की तरियां। फिर के बात होगी? तम आदमी हो मेरे, मार दियो तो भी कोई दिक्कत तू कोनी। मन्ने अपना आदमी मानना, मैं ना मानता तन्ने मेरी लुगाई। वे तम ना मानो जी, मेरा नाम के तो। अच्छी ढीठ सै। के चाहो सै? इस घर में तै कोई मर जा? ना। हैं? ना। नुए चाहो सै तू? ना, इसी कोई बात कोनी। माँ खेत में जा रही है। या बात पहला ही बता सके थी, अर ना तो मैं अपना आप चला जांदा। किमे काम की जरूरत? मेरी बात सुन ले आखिरी बार। आज तो तू बोल पड़ी मेरे तै, आगे तै है ना, जब मेरे तै बोलगी, जान तै मार दूंगा। और किसके गेल बोलूं? पड़ोसियां गेल? न्यू तो बता तू दियो। तो किमे चाह लुगाई, नू बता दे मेरे तै। मैं कुछ कोन चाहूँ, मन्ने क्यों, बस आराम तै बोल लिया करो। तू इसे काम करती तो कोनी, तेरे तै आराम तै बोलूं मैं, बतलाऊं। के काम रह गया बताओ नी, सारा करूंगी मैं। के काम रह गया? हाँ। तू यो घर छोड़ जा। ना। यो काम रह रहा है बस। बस यो काम कोनी करूं मैं। कर देगी, कोई बात कोनी, थोड़े से दिन सै। रोटी खा जाओ, सवेरे के भूखे हो। माँ घर नै है कोनी, मेरे हाथ की रोटी खावे कोनी, सब दिन भूखा मरेगा, किस तरह दिन कटेगा? ले भाई। चाची, राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? हाँ, ठीक ए सूं, तेरी सुणा दे। बस हो रही है मौज मालिक की। अभी तो शहर में रहवां हां। बढ़िया है। शाम नै घर आ जावां, हट का उल्टे। बढ़िया काम सै बेटा। अच्छा। और तेरी माँ के के ज्ञान सै, ठीक सै के? हाँ, ठीक सै। हम तो उड़े भी जाके आए हां, नीलकंठ हरिद्वार भी घूम के आए थे। अच्छा रै। हाँ। चलो, बढ़िया करया, घुमा ल्याया माता श्री नै। हाँ। अच्छा चाची। हाँ। मैं न्यू कहूं था, चाचा मिल्या कोनी मन्ने। घर कान गया था मैं, कोई पाया कोनी, फिर वहाँ बाड़ा में जा रहे होंगे। वो तो म्हारले किल्ले हैं ना। हाँ। तम बोलियो पे, क्यों मैं तो ड्यूटी पर ही जाऊँ, खेती संभालने सै कोनी कोई फिर। तो बेटा, तेरा चाचा आ जाए काल नै, फिर बात करूंगी, घाल दूंगी घर कानी। कित जा रहा है? अरे, उसका कोई यार दोस्त की छोरी का ब्याह था, उड़ै जा रहा सै। ला, ब्याह में जाणा बणा इस बुढंगड़ का। उड़ै का खा लेगा किमे, सेज जाएगा, हाजमा खराब हो जाएगा। मान्नै तो कोन्या, के कर सकां हां, नू कह मेरा वो के क्या करै, लंगोटिया यार सै, और उसकी छोरी का ब्याह है, जाऊंगा मैं तो। मैं कहा, जा, तू जा, म्हारै तो देखी जाएगी। लंगोटिया यार का ब्याह हो ना, तो जांदा सुथरा भी लागै। फिर तो राहुल भेजणा था उसनै। अरे, मन्नै कही थी, हाँ। नू बोल्या, रहण दे, मैं ही जाऊंगा, कई दिन हो गए मिले ना, मिल फेट आऊंगा। तन्ने बेरा तो सै तेरे चाचा का, एक बार जो भंबीरी चढ़ ज्या है ना, वो उतरा कोनी तावली सी। बेरा कोनी, इसा तो राहुल सै, इसा मेरा चाचा है, दूसरे की तो मानना ही कोनी कदे। और अपनी अपनी चलाणी है इनने। हाँ, अच्छा न्यू कहूँ था। हाँ। तम भैंस लाए हो के नहीं? हाँ, के था? वो 10 किलो घी चाहिए था, मन्ने को चाहिए था, म्हारी कंपनी में ना मेरा सुपरवाइजर, उसने चाहिए था। तो बेटा उसका तो महीने एक तो रुकणा पड़ेगा। एक महीना? क्यों, इब्बे तो लेके आए सां ना, सजरी ब्याहड़ी है, तो फिर तन्ने बेरा एक बार तो थोड़ा दूध दाध साफ होण में भी थोड़ा टाइम तो लगेगा। बेरा ना, मेरी माँ न्यू कहती, बोली 12-13 किलो दूध सै उसका, वो 10 दिन दूध दाध तो घणी सै, दूध की कमी कोन्या। हाँ। पर तन्ने बेरा सारे चढ़ाव चढ़ुए करके उसके बाद में घी दूध बाहर जागा। अच्छा, ए चाची, इस अंधविश्वास में क्यों जीण लाग रहे हो तम? अरे बेटा, अंधविश्वास कोन्या, अंधविश्वास वो हुआ है कि किसी और का कहणा पे किते जाके करां, अपने जो घर के देवी देवता वे तो धोखांगे। अच्छा। अमावस का करणा रे, और घर में जो है दादी माँ का चूरमा हो गया, सब किमे ये तो करांगे। तो चूरमा चारमा रला वाला बनाओ, जिसमें मेरा तो दस है कोनी। सै बेटा, तेरे तै के अलग सां, आ जाइए। तो फिर मैं भी बाहर ला सूं, जब मैं खाऊंगा फिर दिक्कत नहीं आओगी। देख, आड़े बेरा पाट जाए। अरे वो चढ़ावा तो घर में कर दूंगी ना, उसके बाद में खाणा सै खा लिए। बेरा कोनी बे चाची। चलो भाई, ठीक सै, पुराणे रीति रिवाज सै, अब निभाते आओ हम लोग, निभाई जाओ। इब तमने तो डांगर ढोर ए राखणे बंद कर दिए, क्यों तन्ने समझ पकड़ी, उस टाइम तक कदे देखे तो हाथ कोन्या, नहीं तो तेरी माँ करार ना ये काम, जिब तन्ने बेरा लगा रे। मैं आठवीं क्लास में पढ़्या करता ना, उस टाइम मेरे मारणी भैंस याद सै म्हारी, मेरे ताई बहुत टक्कर मारी उसने, जोहड़ में ले जांदा नुहाण खातर और ल्यांदा, मेरा जी जाणै है, वह दिन भूल्या ना हूँ मैं। फिर बेरा सै मन्ने, वो लाल कच्छा पहर के लेके जागा तो वो भैंस गेले पड़ेगी। तो बालक के बाद तो कच्छा कच्छा बांध्या करे चाची, देख किसी किसी बात करी, मैं स्याणा हो गया, बड्डा हो गया, दे दी। हाँ, 8,500 रुपये की जींस वाली पैंट ले रखी है मैंने। ए बेटा, के फायदा है इसका 8,500 लगाए का? क्यों? जगह जगह तो पाटड़ी पड़ी सै। चाची, वो फैशन हो सै। ना रे, आग लगा दे इसे फैशन के, तो जगह जगह तो दिखण लाग रहा सारा सौदा। अरे इसी सी एक कोनी, मैं तो चार ले रखी है। मैं तो लगभग बदल में ये पहर जाऊं। म्हारे वो ऑफिस वाले भी सोचे हैं, भाई इस पे एक के पैंट सै के, ये दो की पहर के आवे के रोज। अरे मखा मन्ने पसंद आ गया यो कलर, अरे डिजाइन, मैं तो तीन चार कट्ठी ठा लिया फिर। वो तो दे थे 10,000 रुपये के, सही करे कट्ठी ली ना, तो 1,500 रुपये की छूट होगी पर पैंट। वा किसे ने सही बात कही सै, मन पसंद जग पसंद, जो अपणा मन ने पसंद हुआ वो करो। हाँ। दुनिया का के सै। और थारे तो केले भी लग जाएंगे थोड़े दिन में, है ना? हाँ, खा लिए तू। ये चाची, ये जो मेरे चाचा ने बोया था ना, उसे दिन आया था मैं। घणे दिन हो गए मन्ने तो आड़े आए फिर, है ना? बेटा, न्यू सूखे सांस फल कोनी लाग्या करे। ये भी यो पचवाणा पड़ेगा, इसके टिक्के लागेंगे, ये सारा किमे इसे जड़ा में वो बेरा कोन्या के गेरया करे सै, वो भी गेर के मंगवाणा पड़ेगा। वो तो एक काम करूँ फिर। देखो, केला के रुपये नहीं दूंगा, मैं दवाई में ला दूंगा। ठीक सै तू। हैं? अच्छी बात करण लाग रहा। बस तम भी आड़े रेहड़ी लगा दो, रुक्का मारो, 60 के दर्जन, 60 के दर्जन। यो ही काम रह गया, और किमे काम कोनी, किसने फुर्सत सै? हाँ। इब घर ने चलेगा के? घरां तो, घर कां तो आया था, मन्ने को चाय पाणी पीणी ठीक सै, चाय तो मैं दी छोड़। अच्छा। हाँ। तो नींबू पाणी बणा दूंगी। हाँ, वो पी लूंगा, चल। घर ने चलेगा? और के तो। चल तो। चलता जाओ। संतोष है? ताई। चंपा। ठीक है यार। तेरी सासू कड़े गई? मुड्ढी लिया। मेरी सासू तो घेर कानी गई ताई। वा तो बेबे घेर में रही जा सै, बेरा के काढ़ रख्या सै इसा। ठीक सै के तू? बेटी, मैं तो ठीक सूं, मन्ने तो तेरी चिंता खाई जा सै। क्यों ताई, मेरी क्यों चिंता करे तू? हाय बेटी। जब घर गए कोनी चिंता कर दे। जिस टाइम भी आड़े तै लिकड़ूं सूं ना, बस तने कलेश ए होंदा पावै सै, बड़ी आत्मा बळै सै, सत्यानाशी टींगर ने बेरा ना के पा रह्या सै, के नहीं पा रह्या सै। ताई, के बताऊं तने, सारी बातां का तने बेरा ही है। बेटी, कहना भी के है? तू एक काम कर ले ना, बिन्ना 20 दिन घर ने चली जा, इसका आंख हो जाएंगी सुसरे के, लत्ते धुए मिला सै, सारा काम आगे तागे मिला सै, यो जिब नखरे करे सै। ताई, मैं घर ने तो चली जाऊं, मेरा माँ बाप है नी, गरीब है, अर गरीब आदमी की चारूं मेर मार होवे। देख, 2 दिन घर ने रह जा नी छोरी, तो लोग बात बनाण लाग जे। अर तू कह महीने की बात, न्यू कोन जा सकूं ताई मैं। हाँ बेटी, या बात भी साची सै। भाई गरीब आदमी न्यूए जाण्या करे, मसां तो एक बार अपनी बेटी ने टपावे, अर फिर बेटी उल्टी आके बैठ जा, तो भाई इनका तो जन्म ए दुखी हो जा सै। ताई, इसे बात का तो ये फायदा ठा रहे हैं। मेरे माँ बाप इनने किमे कोनी कहंदे, अर किमे मैं बतांदी भी कोनी घर का ने। बेटी, क्यों चिंता करवा बेचारयां ने उनने? अर फिर वाए बात सै, उनका थोड़ी ए चारा चालेगा, गुजारा तो तन्ने करणा सै आड़े। ताई, एक बात बता, यो पहले भी न्यू ए था के इब होया है? बेटी, यो गट जाणा छोटा सा था ना, जिब तो बहुते सूधा था, हर कदे किमे इसी बात सुणी ए कोनी इसकी, कदे बाळकां में भी उलाहने ना ल्याया था। पर ईब सै ना जो यो बदल रह्या सै, इसका कारण समझ में ना आया। सिर्फ होया सै यो तेरे ब्याह पाछे ही, उसतै पहले तो सब किमे ठीक था। ताई, न्यू बता, मैं सुथरी कोनी के? हे बेटी, मैं तो तेरी पाछे तै बड़ाई करी जा सूं, इसी सुथरी फूल सी बहू है। हर यो बेशकला खामखाई कदर ना कर रह्या। हर वाए बात सै, घर की लक्ष्मी होया करे लुगाई तो। अच्छा आदमी होगा ना, वो अपनी लुगाई की कदर करेगा। फिर इसे बेशरम के जाणै इज्जत लुगाई की। ताई, फिर मैं इसनै अच्छी क्यों कोनी लागदी? जे इसकै पसंद ना थी मैं, तो शुरू में नाट जांदा। क्यों तो मेरी जिंदगी बर्बाद करी, क्यों खुद की करी, क्यों घर का बर्बाद करण लाग रहे? सब दिन घर में कलेश ही कलेश रहवै, कदे भी शांति तै कोनी बोले यो आदमी। बेटी, किमे काम धंधा लाग रह्या ना, अक ले भाई बड़ी पोस्ट पर लाग रह्या सै, किमे उसके नखरे भी सहन कर ले, उसकी दो सुण भी ले, दो थप्पड़ भी खा ले, हैं? किमे काम काज का, ढाई सेर नाज का। न्यू ना वो किन्नू रोवै था, बोल्या क्यां ए काम कै तो हाथ कोनी लगांदा, इब मैं बुढ़ापा में कितना कमाऊंगा, घर का चूल्हा चलाऊं, अक मैं बोल्या इब आराम करूं, हैं? ताई, ना तो न्यू बेरा पड़ता कित जा रहे, कद आवैगा, कद नी, मन्नै तो खबर ही कोनी रहंदी। सब दिन काम करूं, शाम नै फटकार के सो जूं। बेरा नी इस घर में के चाल रह्या है, माँ अर बाबू उसनै समझावै, उसकै एक ना लागे। दवाई लेण जाती, आंदी आंदी तेरे धोरै आगी। खांसी जुकाम हो रहे सै। ताई, दवाई तो ले आ, खांसी जुकाम तो कई दिन पेंडा। मेरी बात सुण बेटी, ठाडी हो के रह, आगी समझ में? अर इसकी छाती पर बस, अर ना तो किते जा, ना और। एक दिन यो जरूर झुकेगा, इसा दिन जरूर आवैगा, परमात्मा सब किमे देखै सै। ताई, मन्नै तो लागदा कोनी मेरा भी कोई सुथरा दिन आवैगा। वो दिन तो न्यारा ही होगा, जद यो मेरे गेल्या बोलेगा। फिर के करूं, इतनै देखे भी कोनी जावै, सारी हाण घुट घुट के मरे भी कोनी जावै। करूं तो करूं के? तो संतोष भी समझांदी होगी किमे? ताई, बहुत समझावै, उसकै भी स्यामणै बोल जे, उसकै कोई शर्म कोनी। मैं तो नी, बस माँ अर बाबू के कारण उरै डट रही हूँ। नी, कदे की पां ठा ज्यूं अर ठा के भी कित जाऊं पां, मेरा बाप गरीब है, या भी मरै म्हारी तो। बेटी, भला घर का बाळक उल्टा काम किमे ना करया करै, जो तेरे करम में लिख राख्या सै ना बेटी, वो झेल। रही बात मारा पीटी करै ना, जिब एक दिन इसनै आराम तै बैठ के समझा दे, खबरदार सै जब मेरे ऊपर हाथ ठाया तो। हाँ, रही बात तेरे तै कोई मतलब मैं राखदी भी कोनी, अपणी रोटी खाऊं सूं अर काम करूं सूं, अर मेरे सासू ससुरा खातर पड़ी सूं, सीधी कह दे इसनै। ताई, बहुत कह दी मन्नै बात, तू मेरे मारया ना कर, कोई भी काम हो नी, मुंह तै कह दे, जरूरी थोड़ी हो हाथ ठाणा। चलो कोई बात नी, हाथ भी ठा दे नी तो भी कोई दिक्कत कोनी, लेकिन बोल तो प्यार तै ले। बेटी, इस तरह आला निर्भाग प्यार तै के बोलै था? हो, मुंह में जिब अंगार धरे हों उसके, अंगारे बगावैगा, हैं? कोई ना। मैं तो जाऊं सूं बेटी, मन्नै दवाई ल्याणी है, मेरी आसंग कोनी आज। ताई। हाँ। ना, ठीक सै। अच्छा, रोज रोज बिघन है भाई, इतना थोड़ी ना होया करे। हाँ, काल कहा था ना डोसा। ठीक, आऊंगा। चल जा। घर ना आया, क्यां तै था तू? मैं वो परवीन था। हाँ, हाँ, परवीन था। मन्नै नू बता, औरां तै तू इतना हंस हंस के बतलावै सै, अर वा घर नै बैठी रह, उसने के तेरे लठ मार दिया सिर में? माँ, तन्नै इस बात का बेरा है ना, मेरै पसंद ना सै वा। फिर जिब ब्याह करया उस टाइम नहीं माथा फूक सका था म्हारा? किमे बता देंदा म्हारे ताईं। मेरी सुणो हो। रहण दे। हैं? मेरे बाबू तै कितनी बार कही थी मन्नै। तेरे बाबू आगे तन्नै कही होगी, मेरे आगे एक बार भी जिक्रा करया के? अरे किमे और कोई पसंद थी तो वा बता देंदा, हम तो उड़ै बूटा बाळ देंदे तेरा। माँ, एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले, ठीक है, मेरै पसंद ना सै या। अरे इसनै भेज क्यों ना देंदी? क्यों भेज दूं? अर किस मुंह तै भेज दूं? नू झोली फैला के मांग के ल्याई थी, म्हारे खातर दे दियो या छोरी, ठीक, मेरे बेटे खातर। अर इब उसनै अड़ै तै ताड़ दूं, मैं तन्नै ताड़ सकूं हूं, पर उसनै नहीं। नू बता, के करके मानेगा तू? क्यों दुखी कर राखे हैं? वा बेगानी जाई, तेरे भरोसे आ रही सै, तू उसते सोळा माथा बात भी कोन्या करता। अरे बात कर लियो माँ, मन्ने देखी आच्छी कोन लागती वा। फिर तेरा कहण तै के हो सै? तेरे गेली सात फेरे लेके आ रही सै। नाम नाम के सै वे, ठीक है। एक भी मन तै फेरे कोन ले राखे मन्ने, एक भी फेरा उसके गेली। फेरे लेवा था उसे टाइम कह देंदा, मन्ने कोन्या जरूरत इस पर थाले की, मैं कोन्या करवांदा। जो होंदी बारी हम देख लेंदे। क्यों किसे की जिंदगी खराब करी तन्ने? फिर उस आली भी छोड़। जिंदगी खराब भी मन्ने कर दी है। हाँ, तन्ने कर दी, तेरी वजह तै हो रहा सै सारा किमे। तो फिर मैं इब जिंदगी उसकी संवारण लाग रहा हूँ, उन्हें भेज दे, हैं, छोड़ दे पीछा, मैं भी छोड़ दूंगा आराम तै, वा भी राजी, मैं भी राजी। वाह जी वाह, शाबाश। ब्याह तो गुड्डी गुड्डियां का खेल सै, जिब जी चाहे उस टाइम गुड्डा गुड्डी ने पकड़या, करवा दिए फेरे, जी चाहे उस टाइम उसने वो करके न्यारे, तू तेरा भाई, तू तेरा। यो ही काम रह रहा के? तो वा करवा क्यों नहीं देती, जब तू क्यों फांसी में फंदा घाल राख्या मेरे? किमे कोनी घाल राख्या। अरे एक तो आवाज नीची करके बात कर, माँ सूं तेरी, मजबूर ना करे कि यो हाथ उठ जे मेरा। तो या ए तो बात सै, माँ सै जब्बे तो मेरे बाबू का आगे भी जब्बे नहीं बोल्या मैं, क्यों वो मेरा बाप था। और तेरा आगे भी मैं के बताऊं, क्यों तू मेरी माँ सै। मेरी किसे ने साला सुणदी ए कोनी। बात सुण मेरी, इब तो चलो नू लगा ले भाई किमे फोटो फाटो दिखा के या एक दूसरे ने मिलवा के तो ये रिश्ता करे सै। पहला के टाइम में क्या होंदा, तन्ने बेरा है, एक दूसरे ने जिसे ब्याह ब्यू करके घर ने आ लेंदे ना, जिब बेरा लाग्या करता भी हाँ या इसी है या यो इसा है दिखण में। अर देख, ऊपरला संजोग बणा के भेज्या करे हैं, अर वो थारे बण रहे हैं, सुथरी ढाल अपणा रिश्ता निभा ले। हाँ, जब तक या लुगाई इस घर में रहेगी ना, मेरे पे यो रिश्ता निभा कोनी। तो बेटा, नीचा कूद चाहे ऊंचा ने कूद, इस घर में तो या ही रहेगी। कड़े तू नू सोचदा हो कि मैं दूसरी ले आऊंगा, ना बेटा, भूल जाइए इस बात ना तो। माँ, तू या बात होण कोनी देवे, अर मैं इसने देख कर राजी कोनी कती भी, तो काम तो नू चलेगा माँ। कोन्या चाले कड़े, जिब हम म्हारल्यां पा जांगे ना, तो बस तने गली नहीं पाओगी। या सोच लिए। अर इस आली भी देखी जा, नू बता, घर ने बैठा रह तू सारा दिन, कमा के कौन ल्याओगा? तेरा बाप, वो बूढ़ा हो गया। इब कम से कम नू तो मैं कमाऊं भी गा और सारे काम करूंगा, पर इस लुगाई ने इस घर तै काढ दे। या तो एक तार लाख तै कोन्या जावे, तन्ने काढ सकूं हूँ, उसने हम बिठा के खुआ सकां हाँ, तो माँ, पर तेरे तै नहीं। कोई बात कोनी, तू इसने बिठाई राख, अर मैं तो काम करूँ कोनी फिर। बेटा मान जा, इतनी बद्दी उठाई है। तो माँ, तुम भी मान जाओ ना। क्यों मान जा? सारी अपनी अपनी जिद ऊपर राखणी। जिब देखो तेरी आज तक ना इतनी से लेके इतनी बड्डी भी जिद है ना, सारी पुगाई है, पर या पुगाण वाली बात सै कोन्या। अरे बहुत होली है, देख लाड प्यार तै घणा समझा लिया। इस छोटी सी बुद्धि में ना ये इतनी बड़ी बात बिठा ले, भाई मेरे माँ बाप के कहने लाग रहे हैं, तेरे भले खातर कहवां सां, इतनी भी देरी ना करे कि बाद में पछताना पड़े। इसमें मेरी भलाई के है? थाने भलाई लागे है? ना। माँ, घुट घुट के जीण लाग रहा हूँ मैं। घुट घुट के तू कोन्या, वा जीण लाग रही है। ठीक, जिसका खसम ब्याह के लिए उस दिन तक कदे राजी मत नहीं बोल दिया, उस लुगाई पे के बीतदी होगी, सोच के देख। उसकी जगह तेरी बेबे होंदी, उस गेली नू बणदी, तू के करदा भाई? तो माँ, मेरी बेबे होंदी ना उसकी जगह, तो उसकी मर्जी पूछां रा मैं। हे भगवान, बस बहुत होली, मन्ने तेरी रामायण कोन्या सुणनी। तन्ने जो करणा है वो कर, और हमने जो करणा है वो हम करांगे। मैं तो जो मेरा मन में होगा वो ही करूंगा मैं, पर इस लुगाई ने मैं भी उस घर में रहण कोन दूं। हाँ, कागज ले आवांगे जी हम, और हाँ, कोर्ट में आण लाग रहे हैं हम। हाँ, हाँ, इब 1 घंटे में आ जावांगे जी आपके पास। हाँ जी। ना, जितने जो कागज आपने कही थी ना, सारे कागज ले आए हम। मोनिका। हाँ। आ गई? हाँ, आ गई। मैं तो सोचूं था, बेरा कोनी कदे मैं आ गया हूँ अर वा धोखा दे दे मेरे ते। बावळा हो रहा है के? तने अब तक मेरे पे भरोसा ही नहीं हुआ? अरे भरोसा तो खुद ते ज्यादा है यार, फिर भी वा बात सै, कई बार छोरियां का नू हो जाया करे, बॉयफ्रेंड ने भूल जाया करे। मैं उन छोरियां में कोनी जो धोखा दे जाएगी। अच्छा यार। तेरे आखिरी सांस तक साथ निभाऊंगी। ठीक है, कोई बात कोनी। मैं नू कहूँ वकील का भी फोन आ लिया, नू कित कड़ै रह गए, जल्दी आ जाओ ना। ठीक सै, देख मैं सारे तो कागज ले आई और जितना सामान जरूरी था ना, सब घाल लाई। अच्छा। हाँ। ठीक हो गया फिर तो यो। ठीक सै। अच्छा। वो नू बोल्या अक मन्ने थारी फाइल सारी तैयार कर दी है, बस थारी डील सही। नू बता, माँ बाबू आवेंगे? कोई कोनी आवे। देख, मैं तो नू चाहूँ थी, मेरा ब्याह है ना, रंग चाह तै हुआ, सारे जने आवे, पर कोई बात अच्छा, नहीं। इसे काम करण लाग रहे हैं, रंग चा भी लागेगा। कोई ना, 1 मिनट, 1 मिनट, कॉल बैक करूँ तेरे। ठीक सै, ये तो लेट ना करे, और चाल यार। चालेंगे, एक बात बता मने। हाँ। अब ब्याह करके तू मन्ने उस ढाले रखेगा ना, जिस तरीका तै इब प्यार करे था, आगे नू ही करेगा ना? तो नू ए प्यार करूंगा यार। देख, नू क्या करें, छोरे ना बदल जावे हैं। अगर मैं बदलूं और तो तेरे ते ब्याह करूंगा के? चल ठीक है, चल लेंगे, बाहर और लाग रही है। यो तो राहुल सै, इसका तो ब्याह हो लिया। छोरी के लिए ब्याह करे कोर्ट में, जाके इनके घर आला ते बताऊं इब्बे। चल राहुल, वार होण लाग रही है। वार तो होण लाग रही है। नू बता, थारे घर क्यां ने के कही है? म्हारे घर के तो तन्ने बेरा ही है, मैंने तो थोड़ी बता रखी थी कि मैं नू ब्याह करूंगी। और मान जाएंगे, ब्याह पाछे सब मान जाया करें। देखो, तू मेरी गेल्या है ना? अरे थारे घर के तो मान जाएंगे, पर म्हारे घर के ना कुकर तेरे घर के भी मान जाएंगे, दोनों जने जावेंगे ना, माफी मांग लेंगे। और माँ बाबू का दिल तो बहुत बड़ा होया करे। चंपा। हाँ। के करे सै तू? कपड़े जचाए। अच्छा, ओ, नू बता, राहुल कित जा रहा सै? माँ, मन्ने के बता के जावे वो? तू मन्ने पूछण लाग रही। काल का घर नै कोनी आया। वो तो मन्ने भी बेरा सै काल का आया कोनी, जिब्बे तो पूछण लाग रही सूं। मन्ने न्यू सोच्या तन्ने बेरा होगा, तेरे धोरै आगे वापस चल्या गया होगा। भीतर तो इसा ही आवे वो, आधी हाण तो परे की परे चल्या जावे। ए बेटा, इस छोरे ने ना खून पी के धर दिया। इब किते गया सै तो कम से कम बता के चल्या जा, फोन कर दे। माँ, इतनी सोच क्यों करे तू? यो के आज का काम है, रोज का ही काम है। कोई बात है के? सांझ ना घर ना आ ज्या सै। अर इब देख ले, काल का जा रहा है, कोई फोन ना, कोई अता पता ना उसका, कड़ै जा रहा है, कड़ै नहीं। माँ, आ जाएगा फिर, क्यों सोच करण लाग रही है तू? किमे काम है तो मन्ने बता दे, मैं करूंगी, बोल। बेटा, काम का तो मन्ने बेरा सै, उसकी जरूरत ए कोन्या पड़न दे, तू सारा किमे संभाल लिया है, पर फिर भी थोड़ी बहुत नू चिंता तो हो ही जाए ना। जिसा भी हो, बेटा है। माँ, आपां नै तो चिंता हो जे, उसका भी फर्ज होगा किमे भी घर ना फोन फान करके बता दूं भी मैं कोनी आ सकूं, उसकी भी कोई बाट देखदा होगा। मैं नहीं तो तू तो देखदी होगी। फोन कड़ै सै तेरा? फोन मिला के बूझ उसने। माँ, फोन तो बंद हो रहे, चार्ज लगाया इब्बे, रात की लाइट तो आई कोनी, इब आई है लाइट। लाइट तो इब गर्मी गर्मी इसी आओगी, और वो इन्वर्टर और खराब हो रहा सै, वो भी ठीक करवाण आला है। मेरे बाबू ने पूछ लिया रे, उसने बता के गया हो। ए, तेरे तै ना बताई, मेरे तै ना बताई, तो बाबू तै किमे न्यारा ही बता के जागा वो? मेरे लग कदे बताई है के माँ आज लग? तू किसी बात करे है? तन्ने बता के जाया करे। अरे माँ, एक बात और, आज मेरा भाई आण की कहवा था। अच्छा है, फिर या तो अच्छी बात सै, आ जाएगा। कई दिन हो गए उसने भी आए ने, म्हारे ते भी मिल जाएगा और तेरे ते भी। माँ, वा बात तो ठीक है, फिर न्यू देख, मेरा भाई भी पूछेगा नी, कित जा रहे है, के कहवांगे माँ? मेरे ते झूठ कोनी बोले जाओगा। कोई बात ना बेटा, या बात तो किसे ना किसे ढाल आपां ने संभालनी पड़ेगी। और आपां के कर सकां हां, कोई इलाज तो कोन्या। नू बता, जे तेरे भाई ने किसे बात का बेरा लाग गया, तो वो कितना छोह में आओगा, खामखा की कांस होवेगी। हाँ माँ, मन्ने तो आज लग घरां जिक्र भी कोनी करया। जे मेरा भाई ने बेरा पट गया नी, तो खामखा का कलेश होवेगा। के बेरा कितनी बड़ी बात बन जाए। मैं न्यू चाहूँ, मेरे भाई ने कोई बात ना बेरा पटे। कोई नहीं। हाथ जोड़ के कहूँ मैं, किमे ना बताइए मेरे भाई ने। मेरा आगे हाथ ना जोड़या कर तू, मेरी बेटी सै। अरे माँ, बेरा कोन्या। माँ अर बाबू जिंदे जी मर जाएंगे, तन्ने बेरा नी म्हारे घर की हालत किसी के। तो मन्ने सारी बातां का बेरा है, जिबे तो कहूँ हूँ, भगवान जे इसी औलाद होवे ना राहुल बरगी, तो भगवान बेऔलादा राख दे ना, माँ, तो ठीक सै। इतनी माड़ी ना बोले। और के करूं तो, इसने नू लगा ले, भीतर तक आत्मा झिंझोड़ के छोड़ दी इस छोरे ने। कोई ना माँ, आ जाएगा, चिंता ना करे। मैं कपड़े धोऊं, प्रेस भी करनी है उनके। चल ठीक सै, धो ले जा। बता, के कमी सै इसमें? कितना दाऊ सारा घर ने संभाल रही सै। हर एक वो नादान, बेरा कोन्या के चाहवे सै के नहीं। इब कित जा रहा है, या भी कोनी बता के गया ना। आण दे आज इसने घर ना। अरे के बात, कित भाज रहा सै? ए माँ, के बताऊं? के बात, मेरा तो सिर चकरा रहा है। देखो कर भूंडे कर लिए। कोई ना माँ, ये गाभे तो धुल जाएंगे। फिर चाचा खिन्नू के घर पे जो दाग लगण आला है ना, वो क्यां ही ना धुवै। दाग लगण आला सै? हाँ। क्यों? वो उसका छोरा राहुल। हाँ। मत बताऊं, रहने दे, मन्ने तो शर्म आवे तेरे आगे जिक्रा करदे भी। बेटा, मन्ने ना बताओगा तो किसने बताओगा और तू? वो माँ, किसी छोरी गेली खड़ा था और बतलाण लग रहा था कि चल आपां कोर्ट में जाके है ना शादी करांगे। और इसका तो ब्याह हो रहा है माँ। अरे बेड़ा डूब रहा था तो यो, अरे सत्यानाशी ने शर्म कोनी आंदी? घर ना पता बहू रही, क्यां की कमी सै? जे शर्म हो ना, तो इस तरह काम करे कोनी माणस। यो तो बेटा खड़्या नाश हो जाएगा। वा बेचारी कित जागी रे दो आंगल की, कितनी आस धर रही, हर कै साल हो गए, पिट ले है, छित ले सै, सारा घर का काम कर ले सै, फिर भी बेचारी लिकड़दी कोनी। अच्छा। मेरे मारे सै उसके। इतना गिर रहा है वो आदमी? हाँ, गई थी मैं, बहू धोरै बतला के आई थी। देख, भाभी है ना, कति देवी है। और यार, रोवै थी कसूती ढाल नै, बोली, "ताई, कित जाऊं, गरीब बाप की बेटी सूं, मेरे बाप कै तो टेम पै दाणे भी कोनी, मैं मसां तो टपाई सूं, मैं उड़ै बैठ जाऊंगी तो मर जाएगा मेरा बाप तो।" तो या तो मर गई, जिब उस बंदे नै आड़ै लिया होगा ब्याह करके, फिर इसका के जीणा सै? सही कहा है भाई। अर मन्नै न्यू कहा ना, भरी थाली कै ठोकर मारे होड़ी बेटा अच्छी ना होंदी। Our new भी कहा ना, लुगाई है ना, सबके में सहन कर लेगी, आपकी सौतन कदे सहन कोनी कर पावै। कोई कोनी करे बेटा, एक तलवार, एक मैन में दो तलवार के कदे खटाई सै, हैं? इनके घर में बतावां के कदे अपने सिर पै आ जावें। बेटा, सिर पै आवेंगी तो आ जाएंगी, के डर लागै सै? अर बेटा, या तो अच्छी बात सै, बताणी चाहिए। क्यों? देख, और किसे की कोनी आपां नै दया आंदी, सिर्फ उस बहू की आवै सै। ए माँ, म्हारे चाचा चाची भी घणे भले सैं। फिर यो दाग उन, मतलब, बेरा पाट गया ना भाई, यो दाग लाग गया, तो जिंदे जी मरे जावेंगे। के जीणा रहेगा, पंचायत में बैठणे आदमी सै वो। अर वा घर नै खसमाना आ जाएगा, तो ये ना मर जाएगा किन्नू तो। तो फिर उनके घर जाके बता दे, हाँ, तावले कोर्ट में पहुंचां, इससे पहले अनर्थ होने, उन्नै बता देवां आपां। हाँ बेटा, चल, बता के आणी पड़ेगी, ना तो के बेरा के तै के हो जाएगा। माँ, एक बार फिर सोच ले कि इस तरां बात है ना उल्टी पड़ जाया करे। बेटा, पड़ेंगी ना तो पड़ जाएंगी, कम तै कम उस बहू की जान बच जाएगी, और चाहे सारे मर जाओ, मेरा कोई आंट कोनी। कुणबा घणी हो जाया करे इन बातां में। अरे तो एक एक की जान नहीं, क्यों रे, कितनी जान बचेंगी वो तो। अरे बेटा, बस भला करो, अर नेकी में डालो, आगी समझ में? नेकी करो, दरिया में कहा करो। हाँ, नेकी कर दरिया में डाल। अरे मन्नै तेरे ही पै सुणे होड़े सैं, मन्नै कोनी आवैं। ए माँ, मन्नै किताबां में पढ़े होड़े हैं। हाँ। तो या चीज देखी है ना माँ, मेरा तो है ना भाई दिमाग खराब हो गया भाई माँ, मेरा तो खुद का न्यू सोच रहा था भाई, ब्याह था कर लिया इब, नौकरी लाग गए, मेरा जी ना करता भाई माँ, इस तरां काम भी हो जाए हैं। बेटा, ठौड़ ठिकाणे की बहू होगी ना, वा जा कोनी। कही थी किसे स्याणे माणस नै, बोल्या, गऊ न्याणे की रे, बहू ठिकाणे की। बहू तो ठिकाणे की सै उनकै, देख ले, सूधी, अर फिर भी पड़ी सै, अर तेरा भी रिश्ता इसा ही घर में करूंगी। अर मेरी भाभी खुद कह थी, "देवर, तेरे खातर मन्नै बढ़िया छोरी देख राखी, आपकी भुआ की छोरी बतावै थी, अर यो सब हो जाएगा तो माँ, मेरा तो पागल होणा हो गया।" आ जा, तू पहले उस आला काम कर। ले बेटा, उठा ले इसनै। हाँ, इसनै कटवा ले। हाँ, कटवावांगे। ले जाओगी ना। ए, बीच में तो पाड़ां थे इसनै। यो की क्रमण जाके मैं तोड़ दूंगा इसनै, के हाँ। बड़ी मग लाग रही थी, इसका दिखा कोन तन्नै। बाबू, इतना तो था कोनी यो, जो उसमें किक्कर में घाल के तोड़ दोगे। कोई ना। कुहाड़ा की काटणा पड़ेगा। ना, तेरा बाबू मानदा जोर सै, तोड़ देगा। ले, हम भी बाट देखां, यो गेडिया तो मन्नै पकड़ा दे। आ, तोड़ दे बाबू। एक बार तू लाग जा, एक बार तो मैं। रविंद्र, हाँ, के हो गया बेटा? क्या मैं सांसम सांस हो रहा है? नू बूझ ले, के ना होया? थारा तो नाश होण आला हो रहा सै। नाश? ताई के कहण लाग रही है? बेटी, जो मेरा बेटा सुण के आया, देख के आया सै ना, मेरे तो पायां तले की धरती लिकड़ी सै। अरे के बात सै, पहली ना बुझाओ, क्यों बात नै इतनी बढ़ाण लाग रहे हो? धरती लिकड़ गी, फलाणा लिकड़ गया। चाचा, सुण तो ले। मैं किमी बताओगा आगे? राहुल दूसरा ब्याह करण लाग रहा है। हैं? हाँ? हाँ। ठीक है। कोर्ट में चलो, वो किमें, उस तै पहले। माँ। बेटा, के कहण लाग रहा सै तू? कोई गलतफहमी होगी होगी तेरै। राहुल कोनी होगा। थारा सारा टेम उरे खराब कर दिए, किमे गलत कोनी। राहुल। राहुल। माँ। राहुल। अरे। बाबू। बाबू। अरे सै कौन है माँ अर बाबू? परे नै रे, परे नै। मैं बताऊं थानै, होगी सच्ची भी है बात। बाबू, मन्नै ब्याह कर लिया। तू कितना राजी होके बोलण लाग रहा सै। इसका दो तीन और ब्याह कर लिया। अरे सत्यानाशी। हैं? अरे ब्याह कर लिया, ब्याह कर लिया। बेबे। हाँ भाई, और ब्याह कर लिया। या कौन सा? अरे राहुल, तन्नै कती शर्म ना आई रे? या तेरी बुआ लागै थी के? अरे सीता बरगी घराली रही तेरी, अर तू बाहर मुंह मारदा हांडण लाग रहा है। कौन है या? इसका घराली सै, ब्याह रखे, गाड़ रखे सै। घराली मन्नै कदे मानी कोनी। तेरे मन राहुल, तू न्यू कहता मेरा ब्याह नहीं हो रहा। पड़ोसी भी तमाशे देखां सैं। तो फिर मेरा ब्याह होया कोनी रहा। तो बाल क्या है फिर? तो यार नाम नाम की थी। नहीं, नाम नाम की घराली होया करे। फेरे ले रहा सै, फेरे। अरे इसने 200 आदमी ब्याह के लाए थे। मैं ही मिली थी जिंदगी खराब करने ताई। तो मोनिका, मैं इसने किम्मे कोनी मानता यार। अतर के इसने कौन मानेगा तू? तू बता दे, क्या तो कौन मानता? ये मारा ना इसका। हाँ? और क्या तो घेसड़ा, पेट में मार। तू? हरामजादा। चाचा ने कोर्ट में ब्याह कर रखा है। ताई। अरे। जीता मार दियो, जीता ऐसा करे सै। बता, तेरा मानना ना मानना के फर्क पड़ जाएगा? कौन हूँ मैं और कौन है या? समाज इसने घराली मानेगा और मन्ने के मानेगा? रखेल, सोकण। सौकण सै तू, सौकण छोरी की। तो बता दी। ए, ना बोलो, जी काट दूंगी। सही कहण लाग रही है, तेरे तै किमे गलत कोनी कहती। घणी छूट दे दी तेरे घरक्यां नै। बेबे, इसने आडा घेर के काट घेर अर गेर ले इसने। तू भाई घर तै लिकड़ जा, या हो रही सै। हमने कोई लिकड़ जाऊं बाबू। हाँ, सही कहूँ सूं, घर तै लिकड़ जा। बाबू। बेदखल कर दूंगा तन्ने। बाबू, के, तो तू मेरी औलाद कोन्या। अरे हम तो गाम निकाल देवांगे इस ताईं। छोड़ माता ने, ठीक सै। अरे और सुन ले, तेरे बाप का भी होका पाणी बंद हो जाएगा। राम राम बेटा। गाम मत है, समझ गया? तेरे बरगी गंदी औलाद सै ना, माँ बाप ने भी मौत दे दिया करे। मौसी, इसने के बेरा होका पाणी किसका बंद होगा, किसका कोन्या होगा, के इज्जत सै अर के कोन्या म्हारी, के बेरा है। तेरे बाप की तन्ने। इसकी तो चलो देखी जा, मर्द माणस है, कुत्ते की जात होया करे मर्द माणस की, 100 बाड़ में मुत्ता है, पर तू तो सोच लेंदी। लाग रही, तू, तेरा बेटा सूं मैं। फिर? रुक जा चंपा, के बात सै? बस। क्लोज ले ओए। रेडी? मुत्तण वाली बात, बात है। मैं तन्नू बता ना, ताई म्हारे बीच में बोलण की जरूरत कोनी। मनु कहण हो रही थी, डोंगा दे दूंगी सुसरे का मुंह में। फालतू वाला। रेडी? सुन, माँ, मैं तेरा बेटा हूँ। क्यां का बेटा? क्यां का बेटा? एक्शन। क्यां का बेटा? अरे कौन सा बेटा? म्हारा कोई बेटा कोन्या, म्हारे सिर्फ या बेटी सै। इसे तो सार लेंगे, हमने जरूरत कोन्या तेरी। चंपा, के बात सै? दूसरा ब्याह कर लिया। दूसरा ब्याह कर लिया? हाँ। रिश्तेदार। भाई, इसने जमा भी शर्म कोनी आई। न्यू कह सै इसने राखूंगा, या मेरे पसंद कोनी, न्यू कह सै भाई यो। तो ठीक सै मौसा, इसने राख लेगा। भाई, ठीक कहण लाग रहा तू? चंपा, एक बात बता, जब तू इसका पसंद है नी, तो तन्ने राख के करेगा के? भाई। उसका पसंद तो या सै। इसके पसंद हो या ना हो, ब्याह तो हो गया नी मेरा। न्यू बता, इसने तो गलती कर राखी है, ताम क्यों गलती करो? चंपा। सुन, भाभी के कहण लाग रही सै? वो ब्याह ना, उनकी मर्जी माणस तो। ब्याह ना मानिए जिसमें धणी भी राजी ना हो। भाई, बेशक ब्याह ना हो, पर नहीं, मैं तो इसे घर में रहूंगी, पड़ी रहूंगी एक कोण में। क्यों आड़ा खामखां तू? धर इसको और तू ए, ए बेशरम है। इसने जमा भी खड़ी आड़े तू, तान की सुंदर है। हैं? आड़े रहो बापू। आड़े कोने रहण दूं मैं। लिकड़ जा आड़े तै। ठीक कहूं सूं, लिकड़ जा आड़े तै, बेशरम है। बाबू, ना मारे। क्यों बुढ़ापा में खराब माटी करवाओ सा? डट जा किन्नू। बाबू। आए गए घरां की तो या सै, जो आगी गैल छोरे के, तेरा शर्म नहीं आई? हाय बेबे, हैं, बेशरम है। लिकड़ जा उरे तै, किमे इसा ना हो जाए, तेरी डोग्या गेली खाल तार लूं। मोनिका, तन्ने कित्ते कोन जाणा? बस। माँ, बाबू, मने नहीं बेरा था यो ब्याह रख्या है। मैं तो नू सोचू थी, कुआरा है, घर के नाराज हो जाएंगे, मना लेंगे। इब तो बेरा पट गया होगा, ब्याह रखा सै। हाँ। फिर इब क्यों खड़ी सै, चली जा। अर ना एक जहर की पुड़िया लिया रे, इस बहू ने दे दे रे, अर तू आड़े बैठ जा नागण बन के। अरे एक चाचा चाची ने दे दे, मर जाए तो फायदा में रहेंगे। इसका हक है, इससे करवेगा। क्या का करेगा? मैं इसने किमे ना मानता मोनिका। मैं तन्ने किमे ना मान रही बे। ये तन्ने धोखा, अपनी लुगाई ने धोखा दे सकै सै, तो ये तेरा हो जाएगा। तो जिंदगी खराब करी है। के कसूर उसका था, के कसूर मेरा था? मोनिका, आखिर मन्ने किमे करया ना, वो तेरे खातर तो करया होगा। के करया तन्ने मेरे ताई? यो जो मैं करण लाग रही तेरे खातर वो। वो एक मजाक था। बेटा, है ना? इसका कोन्या समझ में आवा किमे। मैं एक बात कहूंगी, तन्ने तो बहुत अच्छी लुगाई मिल गई, पर मन्ने तेरा जिसा नहीं मिलना चाहिए था। मोनिका, पल्लू पकड़ ले उसका, गेल गेल जा। गा गेल बस आड़े जाग रही हूँ। अरे इसने भी घर में क्यों राखो सो? दलद्दर ने मारो डांडे इसका। लिकड़ जा आड़े तै। सही कहण लाग रहे हो, काढो इसने घर तै, कोन्या जरूरत हमने इसे बेटे की। किसी माटी की बनी सै को ना बाबू। आज मैं होगी इससे गलती। पागल हो रही सै के तू? बेटी, या गलती माफी के लायक कोन्या। माँ, मैं ठीक हूँ, कित जाओगा यो? तड़ै कुआं में पड़ो, जेर में लिकड़ो, हमने जरूरत कोन्या। म्हारे खातर कोई होगा किसे नाड़ जोड़ा घाल के। कोई ना बाबू, लिया होगा फिर। यो खुश रहना चाहिए बस, मन्ने कुछ कोन चाहिए। वो खुश रहना चाहिए। देख। अपना गला घोट ले, पैसे कमाने से। रे बेटा, तू किस माटी की बन रही सै? की देवी। और के करूँ तो माँ जी, इसकी खुशी बाहर है तो मैं के कर सकूँ? मैंने सारे प्रयास करके देख लिए। अरे बेशरम, जो थोड़ी बहुत शर्म बच रही है ना, तो मर जा किमे खा पी के। अरे घरे सीता वर्गी लुगाई आ रही, तू उसने छोड़ के बाहर मुंह मारता हांडै। आज तो शर्म आवे ना अपना बेटा कहंदे आड़े भी। मेरे तो गलती होगी, माफ कर दे मन्ने। तेरी गलती माफी के लायक कोन्या। अरे हम कौन होवां सां माफ करणिये? बस। आज जो कुछ भी फैसला लेगी, मेरी बेटी का सै, अर हम इसके गेली खड़े हाँ। चंपा, कोई बात कोनी, चला जाऊंगा मैं। लिकड़ जाऊंगा आड़े तै। किन्ने जाओगे? रुको। देख ले। चंपा। मैं ठीक हूँ। या हो सै किन्ने जाने की। घर की लक्ष्मी। मैं मानूं, हमने गलती करी है, फिर इसे घर में रहोगे? इसे घर में रहूंगा मैं? हाँ। इतनी बड़ी गलती कर दी है, फिर भी तू मन्ने माफ करने लाग रही है। कोई ना, मैं कौन हूँ माफ करने वाली? जब सुधर जाओगे नी तम, तो मैं नहीं सोचूंगी। चंपा, मन है ना, मैं तेरे तै गलती मांगू, वा भी छोटी बात सै, समझ में ना आंदी। अब बोलूं तो बोलूं के? कोई बात नहीं, बस तम राजी राजी घर में रह जाओ, और कुछ कोनी चाहिए। मेरे गेल प्यार तै बोल जाया करो। ठीक सै, चल। उसे में भलाई है। अपन इसके गेले कोर्ट में ब्याह करया था, और मैं वो फाइल फुल फाड़ दूंगा, और जाकर ना उससे तलाक लेना पड़ा। कोई नहीं, ले लो तलाक, मैं थारे गेल हूँ। या ढाई दिन की जिंदगी सै, सुख चैन तै सुथरी ढाल बिता ल्यो, या सोना बरगी काया दाग लगाण खातर ना होंदी। अर तू भुंडा कोन लागदा बेटा हमने, सिर्फ इस बहू की खातर, तेरे माँ बापां की खातर अर अपनी इज्जत की खातर तेरे ती धमकाया सै, ना हम तो तन्ने धमकावां भी कोनी। अर राहुल भाई, जिंदगी वा हो जो दूसरे खातर जिए जा, खुद खातर जीना कोई जिंदगी ना होंदी। तन्ने तेरा स्वार्थ देख लिया, वो देख लिया कि भूरी छोरी से गेल हो लिया, इसमें क्या कमी है, न्यू बता दे ना। किसी ने सही कही है, माँ बाप जड़ा रिश्ता करे ना, वो गलत ना करते, सही करे है। पर बालक आजकल के ना, इस बात ने समझते कोनी। अर माँ बाप बालकां खातर अच्छा ही करे है, वे तो न्यू सोचे ना, ये गलत करण लाग रहे हैं। इब तेरे समझ में आगी ना, परिवार सबसे बड़ी चीज होवे है। आगी बाबू मेरे समझ में। आगे तै कोई गलती कर दी ना, तेरे हलक में दे दूंगी ओ डोगा। अर रिश्तेदार, ठीक सै ताई। इसकी तरफ तै हम सारी तरफ तै माफी मांगां हाथ जोड़ के। बस गलती इसने करी है, शर्मिंदा हम भी हाँ। गलती ना, नहीं, गलती तो मेरे पे होगी, मैं गलत टाइम पे आ गया। कोई बात नहीं बेटा। तेरा चाय बनाऊंगी। आया तो राजी खुशी था। मेरे तो समझ में आ गई, रून करे। म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देख भाई, स्टोरी तो हमने देख ली। चल दिया मेरा। इस तै हमने या समझाण की कोशिश करी है भाई। सबसे पहले तो मैं एक बहुत बढ़िया बात कहूंगी, जो कि तमने सीखण ने मिलेगी, चाहे बेटा हो चाहे बेटी हो। माँ बाप बड़े अरमानां तै पाले हैं, पोसे हैं, पढ़ावे लिखावे हैं, और उनके बड़े शौक हो, बड़ी अरमान हो हैं कि म्हारे बालकां ने बढ़िया तै बढ़िया घर में ब्यावांगे और बढ़िया तै बढ़िया घर में बहू ल्यावांगे। आगी समझ में? और उसके बाद जे बालक उन माँ बापां के अरमान तो बने बनाए छोड़ दे हैं, अर न्यू करके न किते गुटपुट महीना 20 दिन में अर ल्या के घरां बहू धर दे हैं। ये गलत बात सै रे भाइयो, माँ बाप की आत्मा नहीं सतानी चाहिए। माँ बाप जड़ा रिश्ता करेंगे ना, ब्याह ओड़े ही करना चाहिए। ये कोनी भाई, ये ढाई दिन के प्यार कोन चाल्या करते ना, ये घर बसावे। जो लव मैरिज करनी है तो घर आले पहले बता दो, वैसे में तो कर लो तामी। अरे भाई, सोच समझ के न कदम उठाया करो बेटा, चाहे बेटी हो और चाहे बेटा हो। माँ बाप कुएं में कोई कोनी गेर अपनी औलाद ने, और माँ बाप से ज्यादा सेफ कहीं नहीं रह सकते बच्चे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।